ਬਈ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਦਾ ਕੀ ਕੀਤਾ ਜੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੰਨੀ ਦਫਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਥਾਣੇ ਗਈ ਹਾਂ। ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਸੀ ਕਿ ਮੇਰਾ ਬੱਚਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹੀ ਹੈ। ਥਾਣੇਦਾਰ ਨੇ ਬੇਗੁਨਾਹ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਕਿਸ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਬੇਗੁਨਾਹ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਥਾਣੇ ਬੁਲਾਇਆ ਵੇ? ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਥਾਣੇ ਵੀ ਨਹੀਂ ਬੁਲਾਇਆ, ਤੁਸੀਂ ਪੁੱਛਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਤੁਸੀਂ ਕਮ ਸੇ ਕਮ ਭਾਈ ਮੈਨੂੰ ਬੁਲਾਉਂਦੇ ਤੇ ਸਹੀ, ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਬੁਲਾਉਂਦੇ। ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਭਾਈ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਓ, ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਵੀ ਬੁਲਾਓ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਸੀ ਅੱਛਾ ਬਾਜੀ ਮੈਂ ਬੁਲਾਵਾਂਗਾ। ਤੁਸੀਂ ਭਾਈ ਮੇਰੀ ਦੁਬਾਰਾ ਕਾਲ ਰਿਸੀਵ ਨਹੀਂ ਕੀਤੀ। ਕਿਸ ਹਿਸਾਬ ਵਿੱਚ ਇਹਨੇ ਲਿਆਸ ਨੇ ਭਾਈ ਨੇ ਕਿਸ ਹਿਸਾਬ ਵਿੱਚ ਇਹਨੂੰ ਬੇਗੁਨਾਹ ਕੀਤਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ? ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਸੁਣੋ, ਸਾਨੂੰ ਕਿੰਨੇ ਕਿਹਾ ਬੇਗੁਨਾਹ ਹੋ ਗਏ ਨੇ ਸਰ ਜੀ, ਉਹ ਬੇਗੁਨਾਹ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ, ਅਜੇ ਤਾਂ ਕੇਸ ਉਹਨਾਂ ਦੀ ਡੇਟ ਪਈ ਹੈਗੀ। ਨਹੀਂ ਸਰ ਜੀ, ਕੋਈ ਡੇਟ ਨਹੀਂ ਪਈ, ਬੇਗੁਨਾਹ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਮੈਂ ਉਸ ਦਿਨ ਉੱਥੇ ਹੀ ਸਾਂ, ਮੈਨੂੰ ਕਮ ਸੇ ਕਮ ਅੱਜ 10 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਨੇ, ਮੈਂ ਬਿਮਾਰ ਹਾਂ। ਉਸ ਦਿਨ ਦੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਉੱਠਿਆ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਪਿਆ। ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਮੇਰਾ ਬੱਚਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਹਿਲੇ ਬੱਚਾ ਅਗਵਾ ਕੀਤਾ, ਇਹਦੀ ਭੈਣ ਨੇ ਬੱਚਾ ਅਗਵਾ ਕੀਤਾ, ਫਿਰ ਇਹਦੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਇੱਕ ਹੀ। अस्सलाम वालेकुम, मीडिया पर्सन असगर चीमा बात कर रहा हूँ, क्राइम रिपोर्टर। सर कैसे हैं आप? ठीक हैं जी अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, इस बहन के पास मौजूद हूँ, इसकी रिकॉर्डिंग कर रहा हूँ और मैं चाहता हूँ कि आपसे इजाज़त लेके आपकी भी रिकॉर्ड कर लूँ। इनकी जो मामला है ये बहुत ज़्यादा रो रही है सर, तो मैं चाहता हूँ इसमें आप क्या पेशरफ्त कर सकते हैं, अब तक क्या पेशरफ्त हुआ है? आप इनको थोड़ा बहुत ज़्यादा ये रो रही है, बहुत ज़्यादा मुश्किल में, तो गिला आप लोगों से कर रही है, ताने वाले से कर रही है, DPO साहब से कर रही है, RPO साहब से कर रही है, तफ्तीशी साहब से कर रही है। तो सर प्लीज़ इनके लिए कुछ ना कुछ मामला हल करें। और अभी मैं जो आपकी रिकॉर्डिंग कर रहा हूँ तो रिकॉर्ड पे, तो क्या कहना चाहते हैं सर इस हवाले से? सर इसमें ये कहना चाहता हूँ कि आपका क्या इसमें ग्रामी है? जी सर, आपका इसमें ग्रामी क्या बताया आपने? मेरा नाम असगर चीमा है। असगर साहब, असल में ना ये मामला इस तरह है कि ये आपस में अजीज है। ये वो जो जिस औरत को अभी इन्होंने नामजद किया वो इनकी देवरानी है। अच्छा, तो मतलब फैमिली के लोग हैं इनके अपने। अच्छा सर। और इनका कोई पहले प्लाट का भी ही तनाज़ा है आपस में। अच्छा, तो आज तक मतलब 2017 से इनका मुकदमा दर्ज है। अच्छा। और जो लोग इन्होंने कहे हैं वो पुलिस ने, मतलब मेरी तो पोस्टिंग अभी हुई है। हाँ, वो इन्होंने बताया कि सर की पोस्टिंग अभी हुई है, लेकिन मैं चाहता हूँ कि अगर आप इंशाल्लाह इनके लिए कुछ इसमें ज़्यादा से पेशरफ्त करें तो शायद मेरे और आपके लिए अजर की बात होगी। असगर साहब इसमें ज़रा ये सुनिएगा, अगर आप मेरे पास कभी तशरीफ लाएं बिल्कुल, तो आपको मैं सारी डिटेल दूं कि मैंने क्या क्या इसमें स्ट्रगल की है। जी सर। और इसमें सर जब मैं इधर आया था तो मेरे पास 4 मुकदमात थे जो बहुत हाईलाइट थे, जिनके मतलब अगवा के मामलात थे। जी सर। तो अल्लाह के करम से और आप लोगों की दुआ से मैंने दिन रात मेहनत कर। अच्छा सर, जब अच्छा काम करते हैं पुलिस तो हम उसको अप्रिशिएट करते हैं। सर आपका अपना नाम क्या है सर प्लीज़? मेरा नाम आगा हुसैन है जी। अच्छा, और जिस थाने पे आपकी पोस्टिंग हुई है उस थाने का नाम क्या है सर? मंडी फैजाबाद है। मंडी फैजाबाद। अच्छा सर, एक इंसानियत के नाते अब क्या करना चाहिए इसमें? ये हमारी बहन है, बहनों की तरह है। और इनको पता है कि जब ये मेरे पास आई है मैंने इनकी बहुत इज्जत की है और पूरी कोशिश की है। तो मेरी बात जरा ये समझे कि 4 हाईलाइट जो हमारे केस थे उसमें हमने 2 रिजॉल्व कर लिए हैं आपकी दुआ से। गुड, बहुत ही हाईलाइट थे। और अभी मैं इन दोनों पे वर्क कर रहा हूँ। एक वो नदीम है उसकी बेटी का, और ये एक अफशा बीबी है इनके बेटे का है। अच्छा। ये हैं तो काफी पुराने हैं, लेकिन इनमें हैं थोड़े से कॉम्प्लिकेटेड इसलिए हैं कि जब इनके खामद की डेथ होगी तो इसके बाद ये लाहौर चली गई। अच्छा। और लाहौर जाने के बाद वो मतलब बच्चे कुछ इधर रह गए, कुछ इनके पास चले गए। अच्छा, तो इस तरह के मामला। अच्छा बाजी, अब सर लाइन पे वो भी तो बहुत प्यारी बातें कर रहे, अच्छी बातें कर रहे, पोस्टिंग उसकी नई हुई है। अब क्या कहना चाहते हैं? मुझे अभी रिकॉर्डेड पे बता दी क्या करें सर, आपके लिए आप क्या करें? मैं जब थाने मैं गई हूँ, थाने अभी आप थाने जाएं, आपका आप बोलिए। मैं थाने गई हूँ। मुझे सर लियास ने गाली गलोच की है, मेरे साथ बड़ी उसने बदतमीज़ी की है। मैंने जाके ये सर को बताया, मैंने कहा सर जी ये देखो सर लियास ने मेरे साथ कितनी बदतमीज़ी की है, मेरा बच्चा गुम हुआ है तो मैं इसलिए आती हूँ। तो इस सर ने कहा कि आप मेरे पास आया करो, आप उसके पास ना जाया करो।
جب یہ میرا تفتیشی ہے، میری بات ان سے بھی ہونی چاہیے کہ سارا معاملہ ان پر ہی ہے. ابھی اس وقت آپ کا بیٹا کدھر ہے؟ آپ کا بیٹا میرا بیٹا ان لوگوں کے پاس ہے، مقام بی بی کے پاس ہے. مجھے پتہ ہے ثبوت یہ ہے کہ ایک ان کا رشتہ دار ہے، وہ ابھی جیل میں ہے. اس نے 10 سال کی بچی فتو والے سے اغوا کی تھی. دوسرے نمبر پہ کہ باقی کو چھوڑ دو باجی، اس وقت آپ کے لیے آپ کا بیٹا آپ کو پتہ ہے کہ کدھر ہے؟ نہیں، تو اب وہ انہوں نے بیچ دیا ہے، وہ بچے بیچ دیتے ہیں. آپ کیا کہنا چاہتے ہیں کہ سر ابھی آپ کے لیے کس کو اٹھائے، کس کے اوپر آپ کی FIR ہے، کون نامزد ہے کہ وہ آپ کے لیے کریں؟ جو میں نے نامزد بندے کیے ہیں نا، میرے ان کے پاس ہی میرا بچہ ہے. انہوں نے میرا بچہ کہیں بیچ دیا. بس میری ریکویسٹ یہ ہے کہ میرا بچہ مجھے لا کے دیں بس. اچھا سر، چلو یہ تو اس وقت ٹھیک ہے. اچھا سر، اس میں اور آپ آپس میں بات کر رہے ہیں، تو اس میں اب کیا کرنا چاہیے کہ اس میں کوئی اور نامزد ہے کہ نہیں ہے FIR میں؟ کوئی باہر گھوم رہے، کلہ گھوم رہے، جیل میں ہیں یا نہیں ہے؟ اس میں جو FIR جس پہ کٹوائے ہیں وہ سارے جیل میں کہ نہیں کوئی باہر ہے اس میں سر؟ اس میں پہلے لوگ چالان ہو چکے ہیں کافی، اس FIR میں کافی لوگ چالان ہوئے ہیں اور جیل میں گئے ہیں. اور ابھی یہ جو ابھی انہوں نے نام وہ کہہ رہی ہے کہ جھوٹ ہے. سب جھوٹ ہے. میں نے کسی کو بھی نامزد نہیں کیا. میں نے سر یہ بات کہی تھی کہ میں قرآن پاک اوپر ہاتھ رکھ کے یہ بات کہوں گی کہ ہم نے کسی کو بھی نامزد نہیں کیا. تو آپ نے سر جی ان لوگوں کی زبان پہ یقین کیا ہے کہ میں نے پہلے بھی کئی لوگوں کو نامزد کیا ہے، اور پھر بھی میں یہ بات کرتی، میں قرآن پاک اوپر ہاتھ رکھ کے بھی یہ بات کہوں گی میں نے کسی کو بھی نامزد. اچھا سر، ایک بات بتاتے ہیں سر، اس کو ہم تانے بیچتے پلیز، ایک انسان کے ناطے، ایک بھائی کے ناطے. آپ نے اس سے پہلے ایک بات کی ہے کہ یہ میری بہن ہے، تو میں تو یہ سمجھتا ہوں کہ کوئی کسی کو بہن کہے نا تو وہ اس کے لیے جان اور دل سے اس کے لیے آواز اٹھاتے ہیں. میں ایک انسانیت کے ناطے ان کے لیے آیا ہوں، اور نہ میری کوئی ایسی مقصد ہے کہ میں کسی کو سوشل میڈیا پہ لاؤں. میرا محض مقصد اور غرض یہ ہے کہ اس کا بچہ جہاں پر بھی ہو، اگر آپ اپروچ استعمال کریں، کیونکہ ہمارے پاکستان میں آپ لوگوں کے پاس بہت سی زیادہ وسائل ہے کہ وہ انشاءاللہ مل جائے گا، لیکن اگر آپ لوگ چاہیں تو. جی کوشش کر رہے ہیں. اس کے بارے میں میں یہ کہنا چاہوں گا کہ جن کے جو ان کو بھی نہیں پتا، جن لوگوں سے مطلب ان کے گھر کے گھریلو ریلیشن ہیں، دور سید والا یہ وہ ادھر جتنے لوگ ہیں، ان ساروں کو میں نے نام اور ایڈریس معلوم کر کے خود ہی سے ادھر سے خفیہ طور پہ سب سے پتہ جو کروا رہا ہوں کہ کیا اس نام کا یا اس ایج کا بچہ ان کے پاس اگر کوئی ہے تو مجھے جیسے پتہ چلے گا انشاءاللہ ہم ریٹ بھی کریں. ہاں بالکل، اس میں تھوڑے ٹائم لگتا بھی ہے، ایسے نہیں کہ جل ہو جائے، لیکن سر پلیز انشاءاللہ میں آپ لوگ مجھ سے بہتر جانتے ہیں کہ جب مطلب فیملی کے ممبرز ہی آپ کے سارے ملزم آپ کو نظر آ وہ ٹھیک ہے سر، لیکن میں چاہتا ہوں کہ اگر ان لوگوں کو چھوڑ کے اگر آپ لوگ کچھ ٹیکنیکل استعمال کریں موبائل کے ذریعے یا کوئی، وہ تو آپ کو پتہ ہے، وہ آپ لوگ سمجھتے ہیں، لیکن میں چاہتا ہوں سر کہ کچھ نہ کچھ حل ضرور نکالیں ان کا. ٹھیک ہے. ٹیکنیکلی چیزوں کے لیے یہ ہے کہ جب سے وہ گیا ہے 2017 کی بات ہے، جو بچہ چھوٹا تھا اس وقت نہ تو اس کا ID کارڈ بنا تھا اور نہ ہی اس کے پاس کوئی سم اس کے نام تھی اور نہ ہی اس نے کبھی کوئی موبائل یوز کیا تھا. اچھا جی. تو جی انشاءاللہ یہ مینولی ہمیں چیک کرنا پڑے گا، تلاش کرنا پڑے گا مینولی، جیسے مطلب جدھر کوئی ان کی رشتہ داری ہے، جدھر کوئی مطلب یہ ہمارے یتیم خانے ہیں، جدھر ہمارے مدارس ہیں، ان چیزوں سے ہم چیک کر رہے ہیں. انشاءاللہ جلدی کوئی نہ کوئی اچھی خبر آ جائے گی. کتنے ٹائم سر؟ 5-10 دن لگیں گے اس پہ؟ آپ دعا کریں کہ انشاءاللہ 1 ہفتے کے اندر کوئی پروگرس. سر جی انشاءاللہ میں 1 ہفتے بعد آپ کو سلام کے لیے یا تانے آؤں گا یا آپ کو کال کروں گا. ٹھیک ہے سر؟ موسٹ ویلکم. تھینک یو سر، تھینک یو. اللہ حافظ. جی بسم اللہ الرحمن الرحیم. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. آئینہ دا کلدور چینل سے میں ہوں آپ لوگ ایک چھوٹا سا سوشل ورکر اصغر چیمہ. آئینہ دا کلدور کا مقصد یہ ہے معاشرے کی عکاسی کرنا. اب باتیں تو سارے آپ لوگوں نے سن لیے. وہ کہہ رہے کہ فیملی میٹر ہے، کوئی زمین کا تنازع ہے، کوئی ادھر ادھر کا. خیر وہ تو آپ لوگ کا اپنا ہے. انشاءاللہ 1 ہفتے بعد اس کو کال کریں گے. میں دوبارہ آ کے اس کو کال کر کے اسی طرح، اس دفعہ جب میری بات تھی وہ تھوڑا سا نارمل، اگلے دفعہ انشاءاللہ آپ کے ساتھ تانے چلوں گا. اگر 1 ہفتے میں کوئی لایا عمل نہ ہوا، میرا یہاں تک تھا کہ آپ کے لیے آنا، آپ کے لیے آواز اٹھانا، SHO صاحب کو کال کرنا. یہ میرا فرض تھا اور میں نے ادا کیا. اس کے بعد جتنا بھی بھرپور میرے سے ہوگا وہ میں کروں گا انشاءاللہ. کیا کہنا چاہتی ہیں؟ دوسری بات، انہوں نے تھانے والوں نے پوچھا ہی نہیں. یہ ریڈ کرنے کے لیے گئے ہیں، انہوں نے نہیں پکڑا، انہوں نے پیسے لے لیے ہیں. پیسے میری دیورانی
उनके पास थी जब उन्होंने पैसे दिए हैं। अच्छा। मेरी देवरानी ने बताया है कि उन्होंने पैसे तफ्शीशी को इलियास को आपका ये जो दिए। बेटा अगवा हुआ है, जैसे आप कह रहे हो आपका ये जो बेटा अगवा हुआ है, ये घर से कितने बजे गया था और कितने बजे आपको पता चला कि वो अगवा हुआ है? सर हम पट्टा स्टॉप पे रहते थे, तो उधर सुबह इनका अब्बू आया है घर, तो बच्चों ने कहा है कि पापा हमें पैसे दो। उन्होंने पैसे दिए हैं, तो ये कहने लगा बच्चा मैं अम्मा के घर जा रहा हूँ, दादी के घर। अच्छा। दादी के घर चला गया। छोटी ये मेरी बेटी है, वो उसको कहता है मैं अम्मा के घर जाने लगा, वो अम्मा के घर चला गया। दोबारा हमने कहा कि चलो वो अम्मा के घर ही है, उधर सारे उसकी ताई चाचियाँ हैं, चाचे भी सारे उनके घर ही रहता। अच्छा, एक मिनट, आपके बेटे का उम्र कितना है? जी, आपके बेटे का उम्र एज कितना है? 15-16 साल हो। 15-16 साल। और जब से ये गायब हुआ तो उसकी वजह से कितने बंदों को अरेस्ट किया जेल में? किसी को भी नहीं किया अरेस्ट। तो अभी तो ये कह रहे हैं कि नहीं, ये अभी जो नामजद किए हैं, पहले नामालूम FIR कटवाई थी। अच्छा, तो अभी मैंने बंदे नामजद किए हैं, पहले हमने किसी अच्छा, को भी अभी जो आपने नामजद बंदे नामजद किए उसमें से कितने बंदों को गिरफ्तार किया? 4। और चारों के आपने नामजद किया था? हाँ जी, 4 बंदे। तो आप मुझे बाजी आप बताइए, जब आपके 4 बंदों को आपने नामजद किया और उसको पुलिस ने उठवाया, वो जेल में है, इसके बाद आप क्या कहना चाहते हैं? नहीं, वो जेल में नहीं है। नहीं, वो वापस आए हैं? नहीं, पकड़ा ही नहीं सर जी, पकड़ा ही नहीं, पूछा ही नहीं पुलिस वालों ने। मेरे लिए कोई भी मेरे लिए आवाज़ नहीं उठाता, किसी ने मेरे से पूछा नहीं। मैंने बड़े धक्के खाए हैं। मैं RPO साहब के दफ्तर कितनी दफ़ा जा चुकी हूँ, DPO के दफ्तर कितनी दफ़ा। कौन से पुलिस वाले ने आपके साथ गलत किए और गलत बातें की, गलत बयान? आपको जो बातें हैं, इलियास जो नाम है, जो ओहदा है, जहाँ पर रहते हैं, जो भी करते हैं, कुल के बात करें, अगर आप सच हैं तो मैं कसम से, मैं अपने बच्चों की कसम खा के कहती हूँ, मैं बिल्कुल सच्ची बात कर रही हूँ, मैं झूठ नहीं बोलती। नहीं, इलियास ASI है। हाँ जी। अच्छा, उसने क्या बोला आपको? उसने मेरे साथ बड़ी गाली गलौज की है। आप गश्ती हो, इधर थाने का लेने आती हो, आपका क्या काम है? मैंने कहा मेरे साथ तमीज़ से बात करो। और उतनी देर में काफ़ी मुलाजम बाहर आ गए। उन्होंने पूछा कि क्या हुआ है बाजी? मैंने कहा ये देखो कि मेरे साथ कितनी इलियास बदतमीज़ी कर रहा है। फिर SH के कमरे में मैं चली गई। अच्छा जी, लाहौर शादरा के करीब ये जो शादरा है ना जी, शादरा के करीब ये जो वाक़या हुए, 15-16 साल लड़का जो उसको अगवा किए, घर से गायब होता है, 3-4 दिन ये घूमते फिरते हैं, कभी इधर कभी उधर, कभी इधर कभी उधर। फिर जाके पुलिस के पास, पुलिस वाले की जो बातें हैं वो भी आप लोगों के सामने, और जो बाजी बात कर रही है कि मुझे गलत बात कर रहे हैं इलियास सिचो, वो इलियास ASI, तो ये जो बता रही है ये अपनी तरफ से पता। अब अगर उससे कोई बदतमीज़ी की है तो उसका जो है DPO साहब और CCPO साहब, RPO साहब, मरियम नवाज़ साहब इलेक्ट्रिक बस वाली, उससे भी रिक्वेस्ट है कि इसकी जो आवाज़ है, हमारा काम आप तक पहुंचाना, बाकी आप लोगों का काम है। तब तक के लिए इतना ही। अगले प्रोग्राम के लिए मुझे दीजिए इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।